गांव देहात वाला आदमी के वीडियो में आप मन के स्वागत है। अपन आ गए हैं सुबह सुबह खेत, अउ एक परत में है आगी ताप डरे हूँ। अउ आज जो है टमाटर में जो है दवाई मारना है, तो दवाई जो है मारने वाला हूँ मैं। हाँ, ये रे भैया 19-19, टमाटर अपन के 16 तारीख के लगे रहिस हवे, अउ ये हरे बायोविटा। तो एला जो है घोरना है, ओकर बाद जो है टमाटर में स्प्रे करना है, फिर भांटा में स्प्रे करना है, मतलब स्प्रे ही स्प्रे करना है। ओकर बाद जो है आज धनिया खनना है, टमाटर में गोदा मारना है, खातू कचरा देना है। तो ये बायोविटा ला डालना है। मैं ऐसे तो 40-50 ml बोलथे डालना है करके, 40-50 ml, लगभग 40 ml अभी अगर पौधा छोटे है तो। ओकरा में मैं वो डला चुके है, का बोलथे, 19-19 है। अब एला अच्छा से अउ घोरे के बाद स्प्रेयर में डालना है। अपन के टमाटर के प्लाट। हाँ मनोज भाई, ये 16 तारीख के लगे रहिस हवे लगभग, ये 17-18 के लगे रहिस, वो 16 के लगे रहिस हवे। तो मैं जो है दवाई, अब भाई, ये हा 19-19 तो है मारत भाई, एमे बायोविटा, वो ला टोरे लगी ना एक परत। 1 hour later. चलिए, अपन के नाश्ता पानी आ गए, ओती दू स्प्रेयर घलो जो है छिता गए। अब एमे है अपन लिए फरा, बताए रहिस हवे पापा हा ला है, अउ एती अपन के लिए है टमाटर चटनी। तो फरा अउ टमाटर चटनी दबान दे, ओकर बाद फिर से जो है अपन ला काम में भिड़न दे। तो आप मन ह नाश्ता पानी कर रहू, मोला त पता हवे। अउ फरा अउ संग टमाटर के चटनी कैसे लगथे आप मन ला, मोला कमेंट करके जरूर बताऊ। मोर संग तो फरा अउ टमाटर चटनी अउ अंगाकर रोटी अउ दही, ये जो है दो कॉम्बिनेशन मोला बहुत अच्छा लगथे। अब मैं ला खात हूँ अउ मोबाइल ला रखत हूँ। A few minutes later. Finally खाना पीना हो गया। पाइप ला, स्प्रिंकलर पाइप फट गए तेमे जो है पाइप ला गरम करके फेविकोल, जस्ट ए मैच, का कथे ला, सक्सेस होइस हे का ठक? हाँ। के ठक होय? दू ठो होय। मतलब अइसन प्लास्टिक पाइप जे खराब हो गए तेल जला दे, उही में चुचवान तक एक नंबर। नहीं, नहीं, पूरा गैप हो जाही। अरे वो ठीक है, हल्का हल्का तेमे डाल सकता। अरे जल जाही नहीं यार, छुप ना। ऐसे का तोर एक्सपीरियंस काम करी रे भाई। बाकी अइसन स्प्रिंकलर पाइप हा तीन ठक जो है बना चुके हैं, वो चलत हवे। ते बहुत ज़्यादा धुरिया हवे एती खेत हा, तेकर सेती हमर पाइप मन फूट फूट गए, बहुत दिन हो गए। तो फाइनली जो है धनिया के खनई जो है चालू हो गए है। अब कपड़ा लत्ता महू चेंज करके आ गए हो। अउ बड़ी माँ मन जब आए हैं काम करे बर, ते मन हाँ ओती हवे, फिर बाद में जो है आही। धनिया हाँ बिक्कट बड़े बड़े हो गए, भांटा मन भी बड़े बड़े हो गए। ये वाला कैरेट में रखना है। कते रखूँ करीमा? ये जगह रख दो। ये प्रोसेस है। तो फाइनली जो है खाना खाए के टाइम हो गया, बहुत सारा मटेरियल खना गए, कम से कम 8-9 कैरेट पहुँच गए। अउ जो है धो धुआ के ले गई, यहू काम जो है चलतेच हे। ये देख कैरेट माड़े हे, पानी पलो पलो खनई चलत हे। ऐसे पकड़ना का, एला हटा, हाँ, एला हटा, दिखत हन? कैमरामैन है हमारे गिरधर भैया, वो ऐसे अच्छा बंधई जो है चलत हे, दिखा के थोड़ा थोड़ा। तो हमर आज के खाना पीना में हवे दाल है एती मस्त, एती गोभी एकदम मस्त भुंजवा वाले, अउ एती भटई है। तो एला खा के खत्म करना है, फिर अपन काम में भिड़ना है। 1 hour later. एकर सामना जो है तीन से चार बार जो है करे लगथे। शुरू है वही रे। अउ मोर पास ये दे छोटे मोटे से गुलेल है, अउ गुलेल से जो है ना मार के भगाना है, नहीं तो टमाटर के पूरा बैंड बजा दी। ए! ओए, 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 ओए! ओए, जा, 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 जा! ओ बेटा कलवा! ये दे लड्डू है गुरु। चलो, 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 चलो। पानी पियत गा, पियन दे परल। पी ले बेटा, लेकिन खा बस मत, हमर बाड़ी के लगे से भाई दादू। वहाँ दे देख ना एक ठक एकदम हे, रिटर्न आवत हे। हाँ, ले आ, आ बेटा, ऐसे आबे। देख दाऊ, हमर से टेंशन मत ले तें। कैसे भाई? हम टेंशन देबो त फेर लफड़ा हो जीतल। हम तुम्हार परिवार घर अच्छा रहे, जाओ हटो यहाँ से। ये दे ज्यादा खीस हो रहा साले। चल रे, यही कर रथे यार, ये तो। बंदर से रखवारी बहुत बड़े टास्क हरे, अउ हमर कोती बहुत बेंदरा हावे, लेकिन अब ओला नी भगाबे त काम घलो नी बने। अब खाएगा, शिव बम्बर पत्ता ल खाए, बमरी पत्ता ल खाए, कौहा पत्ता ल खाए। हाँ, बस टमाटर के पत्ता, भांटा के पत्ता, मेथी के पत्ता के परहेज करे, तो ओकर मन के लिए ज़्यादा अच्छा है, नहीं फेर खतरों के खेल बिगड़ जी। मोर गुलेल जो है टूट गे। अउ कौन कौन हा गुलेल चलाए हो, कमेंट में मोला जरूर बताओ। काबर गांव का आदमी अक्सर गुलेल चलाए हे, चिरई चिरगुन चिटरा सब के शिकार जो है करथे। A few minutes later. हाँ, आराम से जीतू भाई, ओए, ओए, ओए। ए, हमार थनौद से आए भैया मन ह, बेंदरा खुदा ले, 1 मिनट, 1 मिनट। शाम का नौ जो है, डबल तकलीफ दे दिस। भाई, एती तेती भागी रुक रहा। ये हमार जीतू भैया, ते आ बेटा, हाँ, वो पर आ, वो प्लाट ले आत हूँ मैं। रहा, रहा। हाँ, हाँ। चल, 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 चल। चल देख, मार पड़ी फिर मैं नहीं बोलना। वन, टू, थ्री। हाँ, चल उतर। हाँ, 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 भाग, भाग, भाग। भाग, भाग, भाग। रे कबरा! भागिस। हमर मन के मेहमान आज रिंकू भाई, तोसू भाई आए। बस दिखाना, वो कुछ कामे नहीं करे ना वो। लेकिन एकदम ना तो ये घायल, का पिक्चर है? हाँ, हाँ जी, सनी देओल टाइप से लगा था उसका। उरे, उरे। यही भगी दाऊ मन ह। ये है बेटा, दौड़थे दे, कमीना है। बोरी में भर के गा। अच्छा, मतलब ये कैरेट में नहीं लेगा? बस, हाँ, फाइनली जो है ये सब चीज जो है भरा गे। अब घर के मन हा घर चल दे, काबर कि पापा जो है नहीं है अभी, तो एला मोला डाले ला लगही अपन छोटे वाले ट्राली में। तो आज के जो है संझा होवत होवत मैं हा ब्लॉग ला यहीं तक रखत हवों। बाकी मेहमान आए तो उकर मन साथ गोठ बात जो है करहूँ। ये तो पापा के फोन भी आ गे भाई, तो बाय।